गाना के बारी आइस, त कुछ कुछ रोमांटिक सीन रहिस, त मैं एला बोलेंव, "देख यार," मैं कहेंव, "ते कंफर्ट होके कर, मोला कोई दिक्कत नहीं है, अगर कमर में हाथ रखना है ना, तो वैसे, अरे ते रख, ते रख।" मैं पूछ लो भाई, एकदम बिंदास बोलेंव मैं, वहाँ भी बोलेंव, यहाँ भी बोलत हँव, रोमांटिक सीन अगर होत हे तो भाई हम आर्टिस्ट हन ओ जगह। संगवारी हो, 1 मई के प्रेम रोग छत्तीसगढ़ी फिल्म आवत हे छत्तीसगढ़ के सिनेमा घर मन में, और बहुत सारा छत्तीसगढ़ी फिल्म लगातार बनत हवे। तो ये फिल्म में का कुछ नवा कहानी हमन ला देखे बर मिलही, जानथन हमन हा। ये फिल्म के मुख्य अभिनेता अनिल सिन्हा जी हवे, मुख्य अभिनेत्री शालिनी विश्वकर्मा जी हवे। तो ज़्यादा देर न करते हुए सीधा मैं गोठ बात के शुरुआत करता हूँ। आप दोनों झन के बहुत बहुत स्वागत है हमारे चैनल में। धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद है। राम राम, जय जोहार। जी। लगातार छत्तीसगढ़ी फिल्म बनत हवे, आप मन भी काम करत हो, तो ये प्रेम रोग जो है, कैसे टाइप के जो है कहानी रही, एला लेके आप मन थोड़ा बताओ। कहानी तो बहुत अच्छा है और टाइटल से ही समझ में आथे कि प्रेम रोग, और एक्चुअल में प्रेम तो एकर नामे रहिथे, और मैं रोग हरव तो मोर नाम ल त नहीं बताओं मैं, रिवील नहीं करों मैं, हाँ। तो टाइटल में आप मन ला समझ आत हवे, प्रेम रोग मतलब प्यार तो रहिच हे, जैसे पब्लिक मन बोलथे ना प्यार प्यार दिखाथे, तो प्यार तो हर स्टोरी में रहिथे और एमे भी रही, लेकिन प्यार के साथ साथ आप मन ला अउ बहुत कुछ देखे ला मिलही। और मोर भी चैलेंजिंग कैरेक्टर है एमे, और अनिल जी के भी एकदम चैलेंजिंग कैरेक्टर है। पिक्चर करके बहुत ज़्यादा अच्छा लगिस हे, स्टोरी में आप मन ला बहुत सारा चेंजेस लगही और थोड़ा से रोहू भी, रोए वाला भी पिक्चर हरे, हंसना रोना सब चीज़ देखे ला मिलही आप मन ला। पूरा ड्रामा है, फैमिली ड्रामा और पूरा मसालेदार पिक्चर है। सिन्हा जी, लगातार दर्शक मन के डिमांड थे, जब देखबे तब छत्तीसगढ़ी फिल्म में प्यार मोहब्बत मया पीरित वाला फिल्म आथे इसे करके, तो ये फिल्म के तो टाइटल है प्रेम रोग है। तो एकर अलावा आप मन ला दूसरा टाइटल नहीं मिलिस हे? ये कहानी के डिमांड ही रहिस हे, जो टाइटल है वो प्रेम मोर नाम है, और जो रोग है वो आप मन ला मूवी में देखे मिलही कि का रोग है। और देखो, प्यार मोहब्बत ऐसी चीज़ है ना, प्यार अब माँ बेटा के प्यार भी हो सकथे, वो एक पति पत्नी के भी प्यार हो सकथे, गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड के भी प्यार हो सकथे, बाप बेटा के प्यार हो सकथे, यारी दोस्ती में प्यार हो सकथे। तो प्यार आप कहीं हटा नहीं सको। आप भी यहाँ आए हो, प्यार मोहब्बत की वजह से आए हो। आप हमर, मतलब हमर जो संबंध है, एक प्यारा संबंध है, वो वजह से आए हो। तो प्यार ला आप कभी हटा नहीं सको। लेकिन हाँ, ये बोल सकथन कि एक प्रॉपर लव स्टोरी फिल्म नहीं है, हाँ, एक पूरा तरीके से पारिवारिक फिल्म है कि कैसे हमन मिलथन, हमर शादी भी हुई, शादी भी होथे ये फिल्म में। ओकर बाद जो मेन कहानी है वहाँ से शुरू होथे। एक घर के अंदर जब एक सास बहू के चीज़ में जो आना है, वो बेटा के जो लड़कपन से एक मैच्योरिटी में आना कि शादी के बाद का का चेंजेस आथे, तो पूरा तरीके से एक पारिवारिक फिल्म है और एमा प्यार भी है, एमा तकरार भी है, कॉमेडी भी है, सीरियस भी है, सैड भी है, रोना भी है, हंसना भी है, सब चीज़ है। तो एक पूरा पैकेज है एक परिवार सन फिल्म ला देखे के। जी, जी। ये फिल्म के ऑफर आप मन ला कैसे टाइप के मिले रहिस हे, और ये फिल्म के जब ऑफर मिलिस हे तो का चलत रहिस मन में, जब टाइटल सुने हो आप मन हा, तो का लगत रहिस ओ समय? सबसे पहली तो मोला टाइटल पता नहीं रहिस हे। हाँ, जब क्रांति दीक्षित सर मोला बात करिस हे, स्टार्टिंग तो बात मोर ओकरे साथ होइस हवे, क्रांति दीक्षित सर और संजय सर से, संजय सर से बाद में होइस हे। ओमन पहली प्लान कर ले रहिस होही कि शालिनी से बात करना है करके, तो पहली तो वो स्टोरी बताइस। तो स्टोरी सुनत मोला इतना ज़्यादा अच्छा लगिस हे, मैं गाड़ी में रहेंव और नवा नवा ना कार चलाए ल सीखे रहेंव, ये भी मोला याद है। और कार चलात चलात ना स्पीकर में करके बात सुनत सुनत जात रहेंव मैं, हाँ। तो जितना बतात रहिस ना, वो पूरा मोर दिमाग में ऐसे छपत रहिस हे स्टोरी पूरा। मोला इतना अच्छा लगिस हे, मैं बोलेंव बहुत ज़्यादा अच्छा पिक्चर है, बहुत ही ज़्यादा पिक्चर, मैं करहूँ, मैं बोलेंव। और प्रॉपर बात होइस हे, तू करेगी ना? हाँ करूँगी, बस डन। कोई ज़्यादा कुछ भी तामझाम करे के जरूरत नहीं होइस हे। जोड़ी मालूम रहिस के अनिल सिन्हा जी होने वाला है? हाँ, हाँ, मोला पता रहिस हे। अउ एला नहीं पता कि एला पता रहिस कि नहीं पता रहिस हे, मोला पता रहिस हे कि अनिल सिन्हा जी है करके। प्लस टीम जो है, एकर मन के अउ एक मूवी आए रहिस हे, वो पूरा टीम है बोलिस हे, सन्नी सिन्हा सर है और संजय जैन सर है, और पूरा टीम के साथ में एक बार अउ मतलब मीटअप हो गे रहिस हे, जान पहचान हो गे रहिस हे। मोला लगिस यार टीम मोर बर नया नहीं है, जान पहचान तो है, काम तो बहुत अच्छा से रखही करके, काम बहुत अच्छा निपटिस हे, मजा आ गे मोला। और बहुत बेसब्री से इंतजार है पिक्चर के मोला। जी। आप मन ला जैसे इंतजार है, वैसने जनता मन ला भी इंतजार है 1 मई के, आखिर 1 मई कब आए और आप मन के फिल्म ला देखन ऐसे करके। सिन्हा जी, आप मन के ये पहली ऐसे लीड दोनों झन के जोड़ी या वो आ चुके हैं? हाँ, नहीं, पहला ही काम है हमर और डायरेक्ट मूवी में करेन। मैडम ह तो एल्बम वेल्बम में छाए ही रथे। आपो मन कम नहीं हो भैया, आप मन भी छाए हुए फूफू, जेला पूरा छत्तीसगढ़ के जनता पसंद करथे। कॉमेडी के साथ साथ अब आप मन हा अभिनय में भी जबरदस्त रुचि दिखात हो, अभिनेता बन चुके हो आप मन हा। जी, जी। तो ये फिल्म के अनुभव कैसे रहिस आप मन के? हाँ, बिल्कुल, जब पहली बार बोलिस ना कि प्रेम रोग, तो वही जो सब झन ला कंफ्यूजन रथे, महू ला लगिस के अरे भैया, वही फिर प्यार मोहब्बत वाला तो नहीं बनात हो करके। तो क्रांति भैया बोलिस कि तू एक बार स्टोरी सुनेगा ना तो तू मना नहीं करेगा, ऐसे करके। तो फिर स्टोरी सुना और वाकई में इतना जबरदस्त लगिस मोला, स्टोरी सुनेंव तो मैं एक पैर में रेडी हों, बोला एकर अलावा कोई, मोर अलावा कोई मत लेना, ऐसे करके। और वो किस्मत के बात है कि फाइनल भी हो गए, सब चीज़ हो गए, शूटिंग में भी बहुत मजा आइस हमन ला। और साथ में काम करके भी बहुत अच्छा लगिस, बहुत सपोर्टिव है ये भी। और जो केमिस्ट्री है वो वाकई में आप मन ला देखे बर मिलही। बहुत प्यारा स्टोरी है एकदम, मतलब हमन वो सब टाइप के लाइफ जी लेन, ऐसे लगथे कि कॉलेज वाला लाइफ भी, फिर शादी के बाद भी। और शादी हमन बता देथन काबर कि गाना रिलीज हो जाही। एक्चुअल में शादी तो एकरो नहीं होए, मोरो नहीं होए, है ना? लेकिन हमन वो पिक्चर में ना पूरा जैसे एकर शादी होही त एकर घर मैडम आही, मोर घर जो भी आही। लइका घलो हो। तो वो एक्सपीरियंस ले लेन हमन हा, है ना, कि का होथे एक्चुअल में जब शादी होके जाबे तो एक लड़का ह पति कैसे बनथे, बेटा ह पति कैसे बनथे, पति कैसे बनथे, अब एक लड़की बहू कैसे बनथे, ये चीजों में देखे और वाकई में मतलब एक वो होथे ना कि शादी होए के बाद लाइफ चेंज हो जाथे। हाँ। वाकई में चेंज होथे। पहले जब मोला कोई मतलब नहीं रहा है, मैं अपन यारी दोस्ती में घूमत हूँ, है ना, जब शादी होए के बाद एक मैच्योरिटी आथे कि नहीं यार, अब काम धाम करना है, परिवार संभालना है, समय में घर आना है। समय में घर आना है। ओकर बाद अब माँ और बहू में दोनों झन ला मेंटेन रखना है। तो वो पूरा मूवी में, मतलब एक आप भी रिलेट करहू, मैं भी रिलेट करहूँ, जतना दर्शक देखत हे वो सब रिलेट करही कि अरे यार, ये तो हर परिवार में, घर के हमरे कहानी है बोलही, हमरे कहानी है बोलही, हर कोई बोलही। तो ये बार कुछ एकदम हटके देखे बर मिलही प्रेम रोग फिल्म में। अच्छा, ये फिल्म के जैसे बात करबो, गीत संगीत भी बहुत महत्वपूर्ण होथे कोई भी फिल्म के, तो एकर गीत संगीत के थोड़ा बताते हो, कहाते हो कतेकन गाना है और कौन गीत संगीत दे है? फिल्म में छः गाना है टोटल, और ऑलमोस्ट यहाँ के जतना बड़े बड़े सिंगर है, सब है। सुनील भैया गाए है, अनुराग भैया गाए है, और हमर रायगढ़ वाले राजा भैया, नितिन भैया, वो भी ये फिल्म में गाना गाए है। और ये फिल्म में सैड सॉन्ग है, और एक बिहाव के पारंपरिक गीत है, और एक कर्मा गीत है, ओकर बाद एक मस्ती भरे गीत है और एक रोमांटिक गीत है, बहुत प्यारा रोमांटिक गीत जो मोर पर्सनल फेवरेट है। अब वो ऐसे लगथे कि ये लाइफ टाइम ये फेवरेट सॉन्ग में से एक रही। जब कोई रोमांटिक सीन जब आथे, जब शूट होथे, तो उस समय का चलत रहिथे मन में? मोला, मैं एकदम दिल के बात बतात हूँ, पर्सनली मैं एल्बम के लिए भी सोचता हूँ। एक गाना रहिस हे पिया रे जिया रे, जो एक और लव स्टोरी में रहिस हे, वो रोमांटिक सॉन्ग मोला हद से ज़्यादा पसंद है। मोला ऐसे लगिस कि काश ये गाना मोला करे ल मिलतिस, लेकिन अच्छा हीरो, जैसे ओमे तो मन सर है, मन सर के साथ कर लेते हो, बाकी और कोई दूसरा भी हीरो रहितिस, तब बढ़िया हीरो रहतिस, तब मैं बहुत अच्छा, मतलब मोर रोमांटिक सीन या रोमांटिक गाना ला, मतलब मैं बखूबी करना चाहत हूँ, वो अच्छा से करना चाहत हूँ। एकर साथ भी मैं काम करे हूँ ना, तो अब काम तो पहली बार करेन दोनों कोई संग में, पिक्चर करेन, एल्बम भी, मतलब एल्बम तो करे नहीं है ना, अब गाना के बारी आइस, तो कुछ कुछ रोमांटिक सीन रहिस, त मैं एला बोले, देख यार, मैं कहूँ, ते कंफर्ट होके कर, मोला कोई दिक्कत नहीं है, अगर कमर में हाथ रखना है ना, तो वैसे, अरे ते रख, ते रख, मैं पूछ लो भाई, एकदम बिंदास बोलो मैं, वहाँ भी बोले हूँ, यहाँ भी बोला हूँ, रोमांटिक सीन अगर होत है तो भाई हम आर्टिस्ट हन ओ जगह, तो हमला पब्लिक बर काम करना है ना, तो हम जब तक दोनों अच्छा से कंफर्ट होके काम नहीं करबो, तो पब्लिक कैसे ओला अपन आप में वो करही, फील करही? और हमला फील कोन ला करवाना है? पब्लिक ला करवाना है। तो हमन जब अच्छा से डूब के काम नहीं करबो, तो कैसे बनही? तो फिर मोला बहुत अच्छा से, मैं जब रोमांटिक सीन वाला अगर गाना आथे, पिक्चर आथे, जो भी आथे, ड्रामा होथे, तो मैं प्रॉपर अच्छा से करता हूँ। हाँ, और क्रेडिट मोला ही जाना चाहिए, मोला ही जाना चाहिए। हाँ, बिल्कुल। क्या बात है, तो बढ़िया भाई। ये फिल्म के शूटिंग के लोकेशन के बात करबो, तो कहाँ कहाँ शूटिंग होए, कतेक दिन के शेड्यूल रहिस हे? लोकेशन तो हमर कांकेर में रहिस हे, बाकी कांकेर के आसपास ही रहिस हे। प्रॉपर कांकेर में मतलब पूरा प्रॉपर कांकेर के जो खूबसूरत वादी है, वो सब दिखी, पहाड़ दिखी, मस्त एकदम शहर दिखी, गांव दिखी, एक बहुत प्यारा लोकेशन है। और कांकेर तो मोर घर भी है वहीं, तो ऐसे लगत रहिस कि हमरे घर के कहानी बतात हन, ऐसे वाला फीलिंग रहिस हे। एक आध कुछ ऐसे सीन रहिस होही जो एकदम आप मन के लिए चैलेंजिंग रहिस होही शूटिंग के दौरान, कुछ किस्सा? मोर बर तो रोमांस ही रहिस हे। एकर बर रहिस हे। काबर कि अब हमन देखे हो यूट्यूब में भी कॉमेडी वीडियोस बनाथन, तो अब वो कभी सोचे भी नहीं रहेन कि वैसे टाइप से हमन ला काम मिलही और हमन वैसे काम करबो। और ओकरे वजह से मैं एल्बम भी करे बर थोड़ा वो होत हूँ कि रोमांस की कमी है मोर अंदर। नहीं, नहीं, ओकरे सेती ये बोलत हे, आप मन ये फिल्म में ओकरे सेती ये बोलत कि रोमांस वाला क्रेडिट इही ला जाही करके, हाँ, सही में बोला जाही, बिल्कुल, कंफर्ट हो कर ना यार, ते कंफर्ट हो कर, ऐसे बोला वाला पता है। अगला फिल्म में अब टेंशन नहीं रही ओला। ओला, अब वो हाँ, नहीं, अब नहीं, हीरोइन भी कोन रही, पता नहीं ना। अब जितना झन मन भी बोले हे ना कि अब ये काम है हमर और ये काम ला करेच ला पड़ही, और मैं काम ला काम तरीके से लेथों और जल्दी सीखे के कोशिश करथों, तो उम्मीद है कि अब आगे जो भी करूँ, ओला काम समझ के ही और अच्छे से करूँ। और एमे प्रेम रोग में एक बहुत जबरदस्त चीज़ है, वो हर कोई रिलेट करही। जैसे आप ला कोई लड़की पसंद आथे, तो आप बार बार ओला देखे बर जात हो, देखना चाहत हो, ओकर एक झलक पाना चाहत हो, वो जो चीज़ है ना, एमे देखे बर मिलही। जी, तो 1 मई के बाद से प्रेम रोग लगने वाला है, मतलब जेन मन देखही ते मन ला। एकदम पूरा प्रेम रोगी हो जाही ओमन, और इलाज बर हमरे कन आए ल पड़ही। और रोवत रोवत भी आही, रोवत रोवत आही। इलाज के लिए यही आना है भाई, ठीक है। तो आखिरी में जनता मन ला का कहना चाहो आप दोनों झन? जनता मन ला ये बोलना चाहत हन कि हमन मतलब आर्टिस्ट हरन, और सबसे पहली क्रेडिट तो मैं अपन डायरेक्टर और राइटर, प्रोड्यूसर मन ला देना चाहूँ, जो हमन ला कास्टिंग करे हे। ओकर बाद मैं ये बोलना चाहत हूँ कि अब पिक्चर तो बना के रेडी कर डरेन, जतना मेहनत करना रहेन, हमन ला करना रहिस हे, डायरेक्टर, प्रोड्यूसर, राइटर ला करना रहिस, वो सब कर डरिस। अब आप मन के बारी है, हमन मेहनत करके पिक्चर ला लगाबो। 1 मई के पिक्चर अवइया है, पहली से हमन मन के जोरों शोरों से प्रमोशन चालू हो गए है। तो बस आप मन ला आना है, घर परिवार सब्बो माई पीला ला, और आके पिक्चर ला देखना है। काबर एकर सेती घर परिवार, काबर कि हमर पिक्चर एकदम ज्यादा शुद्ध और पारिवारिक पिक्चर है। एमे ऐसे नहीं है कि अरे मोर बाबू बैठे तो मैं कैसे सीन ला देखाऊं, होथे, ये चीज बिल्कुल नहीं है। आप मन एकदम बिंदास से पिक्चर ला देखू और एकदम एंजॉय करके निकलू। एंजॉय मतलब रोहू भी, हंसू भी, सब चीज है एमे ना। एक ही चीज तो पर्टिकुलर एक लाइन में तो पिक्चर नहीं बन पाए, एक वे में नहीं बने, मजा नहीं आए। थोड़ा सा ऐसे लहर होना जरूरी, वेविंग होना जरूरी। तो हमर पिक्चर में वेविंग है, मस्त लहर है, आप मन ला हर चीज मिलही। तो बस मैं आप मन से यही रिक्वेस्ट करना चाहत हूँ कि आओ हमर पिक्चर मन ला देखो, हमर पिक्चर ला भी हो, जितना छत्तीसगढ़ी पिक्चर आथे सब पिक्चर ला देखो, मया दुलार दो, सपोर्ट करो। आप मन देखू, आप मन पिक्चर ला हिट करहू तो हमन ला हिम्मत मिलही कि हमन अउ आगे बढ़ के काम करन अउ अपन छत्तीसगढ़ के नाम रोशन करन। बिल्कुल, और मैं लास्ट में ये अपील करना चाहूँ कि आखिरी बार आप मन अपन पूरा परिवार के साथ, मोर ख्याल से बहुत कम बार ऐसे होथे कि हमन पूरा परिवार के साथ मूवी देखे बर जान, तो ये मूवी में मैं रिक्वेस्ट करत हूँ कि आप अपन पूरा परिवार के साथ, यार दोस्त सन मत आओ देखे बर, आप पूरा परिवार के साथ एक साथ बैठ के देखो। और ये फिल्म संदेशप्रद भी है, एक महिला प्रधान फिल्म भी है, बहुत अच्छा पारिवारिक फिल्म है। तो मोला लगथे कि पूरा परिवार के साथ आप मन बैठ के देखू ना, तो वो आपके परिवार बर भी हेल्पफुल रही। तो ये प्रेम रोग एक बार परिवार के नाम और 1 मई के एकमई होना है सिनेमा टाकीज में एकमई होना है। वाह, क्या बात है, सिनेमा घर मन में। तो आप दोनों झन के बहुत बहुत धन्यवाद है, शुभकामना है। और एको ठन गाना नहीं सुना हो आप मन, इतना बढ़िया गोठ बात चले, लेकिन गाना ला आप मन नहीं सुना, तो गाना भी एक ठन हो जातिस कहाथे दोनों झन के आवाज में। गाना एला याद है। गाना देखो, गाना ना सुनील भैया, अनुराग भैया, नितिन भैया, इंकरे आवाज में लगथे, हमन बस लिपसिंग कर सकते हैं। लेकिन बाकी जो एक गाना है, जो मोर फेवरेट सॉन्ग है, मैं बोलत हूँ, वो गाना रिलीज भी होही और 19 मार्च के आसपास रिलीज होही। वीडियो कब आथे नहीं पता, अगर बाद में ही तो गाना जाके जरूर सुनहू आप मन। जी, तो जितना भी गाना है और फिल्म के ट्रेलर है, कौन से चैनल में आही भैया? ये मोरे चैनल में आथे, अनिल सिन्हा नाम से जो चैनल है वही में आथे। चलो। और प्रोड्यूसर मन अपन पैसा बचात हे कि मोरे चैनल में डाल देना। मैं कहूँ, ठीक है भैया, प्लेटफॉर्म है सब जगह, तो बिल्कुल काबर नहीं डालही। बहुत बहुत शुभकामनाएं आप मन ला।